पुनरुर्जा सहस्राङ्गक्ष रुदाना पायसुमते पुनर्मा विशदाग्रहे कलशाद्यावहृदेवताभ्यो नमः अस्मै प्राणा प्रतिष्ठन्तो अस्मै प्राणा गणन्तु स अस्मै देवतावर्गायै मामहे दिनकश्चन वरुणाद्यावहृदेवताः सुप्रतिष्ठताः वरदा भवन्तु पादयोर्पाद्यां हस्तयोरडघ्यां मुखे आचमनीयां सर्वाङ्गेष्टार्यां जलं समर्पयामि कलशे वरुणाद्यावहृदेवताभ्यो नमः गन्धं समर्पयामि कलशे वरुणाद्यावहृदेवताभ्यो नमः अक्षतान् समर्पयामि पुष्पं समर्पयामि कलशे वरुणाद्यावहृदेवताभ्यो नमः दुर्वाङ्कुरान् समर्पयामि बिल्वपत्रं समर्पयामि तुलसीपत्राणि समर्पयामि कलशे वरुणाद्यावहृदेवताभ्यो